घरादार की। बोलो रे भाई सब संतन की। के नमन करे सो नमन है। ना नमन करे सो नीच। नमन करे वो गुंदड़ा नदी के बीच। आओ। हाँ। महाराज, फक्त शब्द ध्यान दो, आबाल ग्रामपंचायती वाळा भाऊ केला लागून ग्रामपंचायती। वा, वा। GR Malan छेनी। हाँ। महाराज, मालकी जमीन री नी? हाँ। मालकी जमीन। हाँ। वो 7/12 उतारो कती मळच। वा। गायरानेर उतारो मांगन देखो तो मळच काई? हाँ। गायरानेर उतारो मांगन देखो देवच काई? मळच काई नी। 7/12 रो उतारो मळच। जेर, हाँ, मालकी जमीन री होच जे। हाँ। आपण गायरानेर उतारो मांगते एंट्री दान कती ती मळी। क्षमा करेस रे भगवाना। मू शक्ती छेनी हमार कने। थोडी बुद्धि दे भजन गाए रे। चार वेद, चारिक शास्त्र, आठ पुराण। वाच वाच वेगे परेशान। हाँ, हाँ। कोणी अंत लागो रे भगवान, भगवान। वेगी वा, वा। दीदी जीभ वेगी शेष नागेन, जे लखो जेन अंत कोनी कळो। वा। शास्त्र। हाँ। पण एक आपण बोल रे छा। हाँ। अन महाराज केलागो बरोबर दिसो फुटे चाल्यावाळो मन क्या छ करना। वा, वा। म सारी जे मन मालूमात छे नी, हाँ। ते सारी दोचू म थोडा थोडा। थोडा, वा। म 7/12 गायरानेर कोनी लेतो। हाँ, हाँ। म मालकी जमीन 7/12 लेतो। हाँ। अरुण महाराज सच के दिनो। काई? अरुण महाराज विषय चालू। केशव महाराज भी के दिनो। अन विषय के चालू, वरत विषय चालू रे नी, रावणच। हाँ। पण म्हणजे विषय कुणसो लागरो तमेन? महाराज केलागो। काई? महाराज केलागो, रावण, दशरथ राजा बाण मारोच कोनी। हाँ। हांडी फुटीच कोनी। हाँ, हाँ। पाणी गडिया। वा। अन पाणी लेगो। हाँ। अन परशुरामेन पाणी परायो। वा। बरोबर, वर विषय चूक छेनी नी। हाँ। विषय चूक छेनी। हाँ। पण समजन लो जर से। काई? करो कुका कोटो को। हाय, हाय। जौहरी महाराज केलागो। काई? परशुरामेन पाणी परायो। हाँ। वो सतयुगेर वात वेती ती। हाँ। रावणेर परशुरामेर लढाई चालरी ती। वा, वा। अन वो अरण्येमेन, हाँ, श्रावण बाळ वर याडी बापेन लेन चलो जारो तो। वा, वा। पण तीर्थेनच का जारो तो? काई कारण छ? श्रावण बाळ तीर्थेन का जारो तो? याडी बाप आंधी अंधार रेर नंतर खांदे बेटाड का ले जारो तो? हाँ। जना वो वतेन जारो तो, जना एनु दोई लढाई चालरी ती। हाँ। जना वो विचार कीदो तो मारी याडी बाप सोबतेम छ। हाँ नी। एनु वाटेन तरस लगेच वाळी छ। भूक लगेच वाळी छ। हाँ नी। करतानी झारी सोबतच भर लीदो। वा। पण ये दोई दोई लढतू लढतू व्याकुळ वेगे। वेगे। जना सतयुगेर में हरी हरी भजते ते लोक। हाँ। राम कोनी भजते ते। हाँ, हाँ। काई भजते ते? हरी हरी। हरी हरी भजते ते। हाँ। जना परशुरामेन कळो, हाँ, की कोईतरी हरी नाम भजरो छ म्हणजे सतयुगी मनक्या छ। छ। करतानी वन केतो, देख भा, रावणेर मार दोईर युद्ध चालू छ, म परेशान वेगो छु। वा, वा। तरसेती व्याकुळ छ, मन पाणी परा। परा। वो युद्धेर में मन पाणी परा। हाँ। अन पच ऊ झारी वडेती खुटगी जना वर बाप उलटा, हाँ, पाणी लेन गेतो। वा, वा। करो। आपणेन मालम छ वाल्मिक रामायणेर माई दशरथ राजा बाण मार मेलो छ। हा। बरोबर? हा। वाल्मिक। आणि हमारे कुडू महाराज केलागे। काई? जना दशरथ राजा पाणी देन ग्यो। हा। जना वोन किदे तार चारी पुत्र कोनी रे आला। जना वोन पुत्र हेते के महाराज? कोनी। आणि बेटा पुरता तो आवडा भला जोग ले मेलो तो। हा। केर पुरता? जना वो यज्ञ लगायो तो। हा। यज्ञ लगायो तो जना साधु केतो की बा कोईतरी, जना महाराज केलागे हमारे बाबूलाल महाराज। वा। काईतरी एकांदी प्राणीर हांस करीस। हा, जना। जना तोन बाल बच्चा वे। अन महाराज केलागे खरोखर छ। काई? झारी फुटे कोनी। हा, हा। झारी फुटे कोनी न बाण लागो। हा। ई रामचरित्र मानसेर वात छे। वा, वा। जना दशरथ राजा झाडे पर बेठो तो सार दन हिंडो। हा। मन काई मळे कोनी प्राणी तो झाडे पर बेठगो। हा। अन वो सरोवरे पर पाणी भरेन श्रावण बाळ आयो। आयो, हा। जना दशरथ राजा ऑर्डर काई दिनो तो बाणेन। काई? हुकुम दिनो तो की जत आवाज आरो ये वोच दिशान जान बाण लगे। वा, वा। जना आवाज नंदी माई, झारिये माई चालू तो, पाणी कुंडा माई। हा। बुडबुडार आवाज। वा। वो बुडबुडान चालू तो। ई रामचरित्र मानसेर वात छ। वात छ। हा। झारी कशी फुटी हो। हा, हा। अन पछ ये रावण। काई? बाजू बेठो तो बाजू। हा। बाजू बेठो तो। हा। रावण केलागो की ई जर येन पाणी न परातो। हा, हा। श्रावण बाळ परशुरामेन पाणी जर न परातो तो मोती हारतो कोनी, ई वेर ले पुटा। वा, वा। रावण बाजू बेठो तो न श्रावण बाळेन बाण मारो तो। वा। ई रामचरित्र मानसेर वात। वा, अच्छा। ई गारानेर सात बारो छ, ई सात बारो मळी। वा। जी, सात बारो मळी नी गारानेर छ। हा। मोबाईल बी केरे छ। काई? अन म येनु रे भरोसो कोनी करतो। करतो कोनी। से जगेन मालम छ दशरथ राजा बाण मारो। हा। मारो करताणीनच। वा, वा। म्हणून श्राप दिने। हा। अन रेगी दशरथ राजार वात। काई? महाराज केलागे बा दशरथ कुण छ? हा। श्रावण कुण छ? पण मरो काई? हा। कबीर साहेब थोडसे पंतेम के दिनो। काई? की मन मरे न माया मरे। मन मर गए शरीर। आशा तृष्णा ना मरे। रास कबीर। मन मरच महाराज। वा, वा। रेगो दशरथ काई छ? हा। जे 10 इंद्रिय ताबेम कर मेलो छ, येन दशरथ केवच, 10 इंद्रिय। हा। राम नाम हर कोई भजे, दशरथ भजे न कोई। वा, वा। ये इंद्रिय ताबेम करो। करला। महाराज, म छेनी, मार शिक्षण छेनी, म दुसरी शिक मेलो छु। अन बात अशी दा तो लोक वाटत की अभिमान, अभिमानेर बात छेनी। छेनी। मालूम रे, मालूम छेनी। बहुत हुआ तो देते जाए, कम हुआ तो लेते जाए, में हमको भारी छे। हा। वोन के दिने। काई? के माई आत्मसाक्षात्कार माई 10 इंद्रिय ना। हा। दशरथ के दिने, ये दशरथ पर। हा। मन राजा आरूढ हेताणी हाकाळरो। वा। खोटी वात छ महाराज? पछ पछ कुकर क्यों करो। महाराज केलागे। काई? जना मनक्या मरच। हा। वन चारी वडीती पाणी दिवच। वा। बरोबर? हा। खरोखर छ। हा। पण महाराज, काई? पाणी दिवच पण वन भिवणू लागच भिवणू। हा। घडिया फोडिया। हा। तर पाणी देवा। मी तो दे। आज आपण देरे छा नी? काई? वो पाणी धुके रे तो करन रिया नाके। हा। झारी माई हे नाके। एक शालू घालताणी सुका नाके। हा। पण ई जे लोटा मेला छा आपण। हा। 50 राजा भोजेरो। हा, छबा राजा, हा। आनंदेर लोटा वेतो। हा। पण ई आनंदेर लोटा म्हणून मन तोड नाको तो भोजराजा। वा। भोजराजा, हा। एक आपणे समाजेर मनक्या वेचो वेतो। वा, वा। काई? भोजराजा एक वेचो मनक्या वेतो। तांडे गाण मेलो। हा। केर ठाई? झाझागडेर जगदीश पवार। पवार का? वडे मेलो वेतो तो। हा। कतरा माई? पिसार माई। पिसार कोनी, पण खर्च कोनी। कराळा गरु गोसाई आपणे लेगो तो। वा, वा। आपणे बळजेन लेगो तो, राठोड चव्हाण पवार येनु लेगो तो। हा। आणि आपणे छडाला आया बा। हा। कमाल्या जना। जना एक कमाली ते 12 वर्ष हेर नंतर होत की। वा, वा। छडा आन जन केलागो बा, मारो बाप मरगो। हा। अन आवडी बडी झाझागडेर नगरी मार ताबेम देगो। ताबेम छ। अन तमार लार आताणी वनवन काई फरू। काई करे? पण जाओ। काई? जत तमारी छबा बेटी वत मार नाम निकळतो जाय। वा। जना केलागो, हम आवडी आशा ती तोन लेन आये कोनी। हा। अन तू केरो छी बा जत मारो नाम रिये। हा। वत नाम रिये कदाणी केरो छी। अन तार घरे पाणी पीणो धिकार छ का। हा। जना ऋषी ती वत लोटा लेना। वा। हमार सारी रावणा मन तोडो करन। वा। लोटा वत रेड मिले छे। दशरथ राजा, हा। नॉर्मल मनक्या छेनी महाराज। छेनी। वाद राजार पोर्या छेनी। हा, हा। जना आज राजा काई? बेटा छेनी। हा, हा। जना संत काई? वर घर आन केलागो बा तोन बेटा हनू हेवाळे कोनी। हा। तू काईतरी तर आवडी भली नगरीम राज्य कररो छी, ई छोडताणी। तार मेहनतेरे रप्या 2 रप्या कमा। हा। अन कमाताणी केनी तरी दान द। हा। जना तोन बेटा वी। वी। तो ई, हा, एक पंचाळेर घर भाता फूको। हा। घन मारो। हा भाई। जेर 1 रुपया लिदो। वा। कतरा लिदो? एक। 1 रुपया बडे हरपेती लेन चलो आरो। हा। अन रुपया हातेमेती हेट पडगो। पडगो। हेट पडगो तो रुपया वटायन गो तो हेटेती, हा, रथ आयो। रथ आयो। असे नऊ रथ आये महाराज। कतरा? हा, नऊ। नऊ रथ। हा। जना 10वे रथे परी बाळा बणन आये। वा। राजा दशरथ। हा। जना त्यो नाम दशरथ पडे। पडे, वा। आते थोडी मन मालम छे, मी तमेन के दिनो। हा। हमारे बाबूलाल महाराज बोले मन भजन आनंदेर वाटे। आनंद छ। अन खरोखर छ। काय? केर कती आये छा आपण? हा। आपणे याडी बाप छ। कती आये छा? जीवन माया लगी कुकर? हा। ये तो पॉइंट कोनी देखे महाराज, तुम सच के दिन अरुण महाराज जे बोलरो तो जको। वाह। पॉइंट देखो भक्त। हा। घडिया घडायो रे। वाह, वाह। महाराज, म तमार तांडेम भजनेन आयो, अभिमानेर वात छे। छे नी। कडू महाराज येन बेटे तो मन 50-50 दिल्ली लावा छो बोले। हा। पण बा मन मालम छ आज बोलू छु, म गाराने सात बारो कोनी। हा, हा। म्हणून मालम छ, मार भजनेर छ नी, काई? ते मालम छ आज बोले तो ज्यादा बोलून काई करे आपणे? हा, हा। काई पगार दे रे तो हमें? कोनी। भले भाड़ेम जग 5000 तो दी कमी दे दियो। हा। हमारे घर तो चले जाए, पण खोटो का बोलिया? हा। घडिया घडायो रे। वाह, वाह। अक्षर पुरुष पेड़े निरंजन वागीडा। तीन देवत जगबे। राजरूपी संसार। ऊ मालक छे। वाह, वाह। अक्षर पुरुष पेड़े, ऊ जे मालक छे पारब्रह्म। ओमकार पारब्रह्म छे महाराज। वरी महिमा ही, हा। की आपणे सृष्टी निर्माण करेल। करेल छे तो बदा येतच करेल छे। पच पंचमहाभूतेर पुतळा तयार करेल छे। हा। तो पच पंचतत्व तयार करणू गरजेचं। कत कत होते कत पाच। आणि भजनेर तो मुद्दा छोडच दो। हा। एक समजाताणी केदू छु, पंचतत्व कत वेते। हा। आणि तयार कुकर किदे। वाह, वाह। जब धरती नहीं थी, हा। तब वो मालिक की भूमिका थी। जब धरती नहीं थी, वो मालिक की भूमिका थी। वाह, वाह। जब अग्नि नहीं था, शिल का प्रकाश था। हाँ। जब हवा नहीं थी, दया का। दया का पसार था, जब पानी नहीं था, इच्छा रूपी पानी था। वाह। जब आकाश नहीं था, उसका सर का मंथन था। वाह। वो मालकेर वो दैत्य निर्माण। हा। घडिया घड। वा, वा। जनाई मनक्या माया बणायो। हा नी, हा। अन जीव बणायो। वा, वा। जादा तो कोनी महाराज वाच मेले छन, सारी ज्ञानी आदमी छे। हा। जनाई स्त्री पुरुषेर संयोग छ, शक्ती आणि जड आणि चेतन। चेतन। पुरुष जायच रचना। हा। जना काई? रज नामेरो माती लिदो। हा। अन वायु नामेरो बीज छोडो। हा। रजस्वलेची मासिक पाळी. आवळणीचा गाळा. आळवणीचा गाळ. वा, वा. शुक्र झाली. कृपा झाली. शुक्र जंतूची मग तयार झाला बा. ई आत्मसाक्षात्कार भजन। वाह। घडिया घडायो रे। वाह। काई? 2 मिनिट मार टाइम हेच गो, फक्त 2 मिनिट। हा। एक हात जोडून मागू। हा। मग ये 5 कोस पुचो तो। वा, वा। कतरा? 5 कोस। 5 कोस। पंचमहाकोस। अन मग सगळे समजा कुठचा विषय छेनी। हा। येन अन्नमय कोस के लागो। का? जेर मय अन्नमय कोस कसेर तयार मेलो छ? हा। ये अनाजेर किडा छ। शरीर अनाजेर किडा छ, जेन अन्नमय कोस केव छ। वा, वा। वो मय रोम। हा। रोम, चर्म, अस्थि, नाडी, हा। येर तो अन्नमय कोस छ। छ। दुसरो प्राणमय कोस केव म। हा। जेर मय प्रकृती छेनी, तत्व छ। हा। प्रकृती छेनी, तत्व छ। हा। तेन व्यान, उदान, समान आणि अपान, अपान हे पंच प्राण नाखो। वा। जनाई प्राणमय कोस बणो। वा। तेन मनोमय कोस केव म। हा। जी अनुकूल जमी आणि ई काल आहे म। हा। जी मोबाईल म जाय। वा। आणि मन मालम छ बाहेर जान मोबाईल देखच। करतानी ये मोबाईल म आहे नी करा। ये लाय। आणि मार युट्यूब, वो महाराज येनु जोडे में पूछलं। हा। म्हणजे तो एकदा युट्यूब पर भजन किदो, भजन डबल करतो कोण। वा, वा। जय सेवालाल, जय सेवालाल।